जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जम्मो संगवारी मन ला, त मोर जम्मो संगवारी मन कइसे हा, स्वस्थ मस्त, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। महूँ स्वस्थ मस्त एकदम अच्छा हूँ। त संगवारी हो, जो मोर आज के जो टॉपिक हे ते नॉर्मल टॉपिक में वीडियो हे, कोई ज़्यादा लंबा चौड़ा टॉपिक म नो हे। अउ संगवारी हो, जइसे आप मन जतना झन तो जानते हो, ब्लॉगर दीदी मन हा, भाई मन हा, कि अभी विनोद भाई के शादी होइस हे, विनोद वर्मा के, हाँ, सोनिया वर्मा का नाम। त संगवारी हो, ओहा जम्मो, मतलब, जितना ही बड़े बड़े यूट्यूबर हे, छोटे यूट्यूबर हे, वो सब ला भैया इनवाइट करे रहिस हे। तो राज रानी दीदी भी ला आप मन जानते हो, ओका भी इनवाइट करे रहिस हे संगवारी हो। दीदी हा देखे नहीं रहिस हे, कुछ प्रॉब्लम से नहीं देखे रहिस हे। तो अभी, मतलब, सोशल मीडिया में इतना, मतलब, हो गए हे कि राज रानी दीदी ला गंदा गंदा बोलत हे कि तैं बहुत घमंडी हो गए हस, तैं काबर नहीं गए हस ओकर शादी म, ऐसे कहिके। अउ विनोद भाई के भी कमेंट में जाके मैं पढ़े हूँ बहुत झन के, कि तैं हा राज रानी दीदी ला काबर तैं हा शादी के कार्ड नहीं दिए हस, सब ला तैं दिए हस, ओला काबर नहीं दिए हस, तुम्हर का पर्सनली मैटर हे, लड़ाई हे, झगड़ा, मतलब, संगवारी हो, मतलब, मोला ये समझ नहीं आए कि आप मन हा, मतलब, जेमन देखथा, त आप मन कइसे बोल देथा कि तुहर मन का नेखर घमंडी हे, ते काबर नहीं दिए हस, मतलब, बहुत सारा, मतलब, जो छोटे छोटे बात हे तेन बोले हे। अउ संगवारी हो, राज रानी भी दीदी बहुत अच्छा वीडियो बनाथे, बहुत अच्छा फैमिली म रहिथे। अउ जो विनोद भाई हे तेनो बहुत अच्छा फैमिली के बिलोंग करथे अउ बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे। तो संगवारी हो, सिर्फ छोटे से वीडियो एखर नाम से मोर रहिसे कि आप मन कोई भी ला बिना जाने पूछे मत कहे करा। अउ संगवारी हो, आप मन के मैं लिंक नीचे में डाल दे रही हूँ, आप मन जाके देख लिहा कि तन्नू दीदी हा राज रानी दीदी ला इंस्टा म शादी के कार्ड भेजे रहिसे, बट राज रानी दीदी नहीं देखे रहिसे। बस प्रॉब्लम यही बात के हे, अदर कोई बात के नहीं हे। तो चला संगवारी हो, अई लग मैं अपन वीडियो ला एंड करता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ सब झन वो मरिए, ठीक है।